जय सेवालाल, तम देख रहे सेवा टीवी गोर बंजारा, म तमार जाधव सीनू नायक। आजेर ताजा खबर। चार पाच दाड़ा मॉर्निंग न्यूज घाल कोनी, मन माफ करनू, कसेन करन कतो बंजारा काशी पौरागड़ेती शेखर महाराज, रामराव महाराजेर पोतो। शेखर महाराज एवढी कांगटी नारसिंगी एरिया मा आतानी ना 21 दाड़ेर भवानी याडी सेवालाल महाराजेर दीक्षा घलाय। तो एक कार्यक्रमेन बापू मन फोन किदो शेखर महाराजना, म जातानी ना वो दीक्षा घाले जकोण से कवरेज किदो, तम से वेन यूट्यूब या दिटे हणो। हनुच तांडेवाळे भी बलाय, सीनू नायक तू हमार टांडेन कुई करन आणो, हमार प्रचार करनू करन केतानी के, तेरा नायक कारभारी पुजारी लोग जना, म वो कार्यक्रमेन से तमने यूट्यूब एम से लाइव दिखाड़ मेलो छु। तो देखो मार भाई भियावो, भवानी याडी सेवालाल महाराजेर नवरात्रि दीक्षा। तो ये दीक्षा एकच टाइम खावच, पवित्र अंगार रेतानी ना, प्रभाती सांझ आरती पूजा करतानी ना, एक टाइम खातानी ना, अचो भक्ति मार्ग में चालच केर वात। तो ये दीक्षा घालेती मनक्या मा दसेक मार्प को जकोणी आवच केर वात। दसेक चेंजेस, हाँ? कोई बीड़ी, सिगरेट, ये पिए वाळे काई, नहीं तो नी गुटखा खाए वाळे काई, दारू पिए वाळे, वो थोड़े से ड्रिंकर्स रच नी, तो एसे दूर हेणो करन केतानी ना, अजी हमार संसार आचो हेणो, म करो जकोण काम एम से बरकत रेणो, नोना करन केतानी ना, एसे उंदेर वो कोरिका काई छे जकोण से कोर लेतानी ना, ये दीक्षा का जकोण घालच केर वात। तो सक्सेसफुल गा ये दीक्षा चालरी छे। 16 तारीख, 16 जकोण ना भोजू महाराज घलाय। तो भोजू महाराजेर वोत म जा सको कोनी केर वात, एवढी शेखर महाराज डिग्री जना। हनु, अन येर साथो साथ वजे काई छे करन कतो बंजारा काशी पौरागड़ेर माई आरी जको मीना 5 तारीखेर दाड़ कतो नवरात्रिर माई 5 तारीखेर बंजारा काशी पौरा माई जकोण ना मोदी सर आरोच केर वात। मोदी सर वोत नंगारा भवन इनाग्युरेशन छे। नंगारा भवन घणो आचो भांद मेले, तो भूमि पूजन रोणा रामराव बापू हेतो, बापू पूजा किदो। तो वोत घण भारी मीटिंग हेवाळ छे। आपण गोरमाटीर तम सेवेन पौरागड़ेन आणो कन केतानी मारा संदेश छे। ये मीना 26 तारीखेर दाड़ छे ई कार्यक्रम हेती, पण इना जरा नवरात्रि मा करतो आचो रच करन केतानी अजी काई थोड़सेक पाणी पावसेर दाड़ो नूना, थोड़सेक कुनी कारण आल वल्ला। अजी पाणी वाणी पड़ जाए तो डिस्टर्ब हो जाए कजू। थोड़सेक येती जकोण ना 5 तारीखेर ई कार्यक्रम घालेच केर वात, अक्टूबर 5 तारीखेर दाड़ा। ओलार एक दी दाड़ेन पांचवी माळेर पूजा रच, दसरायन से जाऊ कराचा केर वात आपण पौरागड़ेर माई। तो 5 तारीखेर मात्रम ठेरा नाकेच, 5 तारीखेर पौरागड़ेर माई मोदी सरेर हातेती नंगारा भवन इनाग्युरेशन। ये कार्यक्रमेन वतेरो सीएम एकनाथ शिंदे रेद, डिप्युटी सीएम देवेंद्र फडणवीस रेद, वोत आरेच संजय भाऊ राठोडेर आदरे माई ई कार्यक्रम चालरीच केर वात। पौरागड़ेर माई डेवलपमेंट सारू भवानी याडी सेवालाल महाराज रामराव बापूर गुड़ी भांदे सारू 590 पर 3 करोड़ रुपया सैंक्शन कराय। हनुच ये अतरा नाजी दूसरे व्यवसाय भांदेन टोटल 700 करोड़ लगा वोत सैंक्शन हे मेले छे पौरागड़ डेवलपमेंटेन। घणो आचो डेवलप एरी छे। तो तम देखत तो तमने सिनेमा लावा सवार दसरा जाव चुकाई तो दीक्षा घाल मेले जकोणी ना, हाँ? दीक्षा जकोण ना 7 तारीखेर काढाच पौरागड़ेर माई, वोत पांचवी माळेर पूजा कराच ललित पंचमीर दाड़ा। तो पंचमीर वोत दीक्षा काढाच, दीक्षा काढाच ना जकोण ना तम कुई देखो छो वोत कतरा भारी गुड़ी भांदरे जकोण ना। से तम सेवेन पौरागड़ेन वोत आणो कन केतानी ना, आपण सेवन टीवी गोर बंजारा समेत तमने सेन मार हाथ जोड़तानी ना विनती छे। येर साथो साथ वजी काई छे करन कतो गणेश पंडगा, गणेश निमज्जनम, विनायक चौथी निमज्जनम से वेगी। निमज्जनमेर दाड़ा म उंदाड़ा दीक्षा घालरे करन केतानी ना म एवढी डगर गतो म कंगटी साम केर वात मुकुंदा नायक तांडेर माई। वोत रात भजन कीर्तन से समोरी वोत कार्यक्रम से चालो। येर साथ साथ वजे काई छे करन कतो अब 11 दाड़ेर दीक्षा घालेवाळे, भवानी याडी सेवालाल महाराज दीक्षा घालेवाळे, 11 दाड़ेर दीक्षा घालत नी। तो ये 11 दाड़ेर दीक्षा जकोण ना, अब आरी जको 27 तारीखेर दाड़ा, 27 एर केर वात। 27 एर बेतोल तांडा, कंदी मंडल, संगारेड्डी जिल्लार माई बापू शेखर महाराज आयावाळो छे। वोत प्रकाश नायक करन केतानी ना, प्रकाश नायक भियार आदरे माई तांडेवाळेर सेर सहकारमेती वोत नायक कारभारी यूथ वाळेर सेर सहकारमेती जकोण ना कंदीमा सेवालालेर दीक्षा घालरे छे। तो वोत ये आजूबाजू एरिया वाळे, वोत संगारेड्डीर आजूबाजू जतरा तांड छे, तांडेवाळे 11 दाड़ेर दीक्षा घाला कजू को मनक्या, तमा वोत प्रकाश भिया कन जाणू बेतोल तांडेन, एक इस्माइल खान पेट, तो इस्माइल खान पेटेती एक 2-3 किलोमीटर काई रच माई केर माता ब्यातोल तांडा। तो ये ब्यातोल तांडेर माई मात्रम दीक्षा घालारो छो। तो शेखर महाराज तम सेवेन ये कार्यक्रमेन आणो अन सक्सेस करनो दीक्षा घालायेर कार्यक्रम। तो जी ताजा ताजा खबर देख तो काई छ करन कतो अब तेलंगाणार माई चालरी छ। हाँ, अब ये पॉलिटिकल, ई वो पर रे, वो ये पर, नूना करन केताना, तेलंगाणार छो गारंटी केवड़ी की नूना करन केताना, जी काई को हाइड्रा करन केताना, तो ये हाइड्रार बारे माई पूरा हलचल चालरी छ, बड़ी बड़ी बिल्डिंग पटका नाकरे छ। तो तू केर छ, काई न करन काई छ, नाम देखरे कोनी, काम देखरे कोनी पड़ी ना। ओता तळायेर माई कती कब्जा करन भांद मेले जो कोनी बिल्डिंगे, तो गरीब रेद, पिसावाळा रेद, कोई भी रेद, FDL buffer zone करन केताना। तो ये बिल्डिंगे से कुलायेर कार्यक्रम तो चालरो छ, उनसे धारकारी तो रतो छोड़ू नी करन केताना रेवंत रेड्डी केरो छ केर माता। पछ गोर गरीब कती हनु भांद मेले कब्जा करले जो कोनी ना, उंदुर काई से आचो बल्ला से देखतानी ना, इंक्वायरी करतानी ना, उंदुन कती भी डबल बेडरूम एको काई को दाचा, हनु करन केतानी भी केरो छ केर माता। तो आधार कार्ड से रच नी कतरा वर्ष ती रेरे काई ना। तो इसे देखतानी ना, उंदुन कती भी एक जागा सेट कराचा करन केतानी मुसी नदी परिवाहक प्रांताल कोत हनु भांद मेले जना, हनु रेवंत रेड्डी मात्रम खुश खबर कोच, पण इन मात्रम बड़े बड़े बिल्डिंगे छ जो कोनी ना, तळाय माई काई, नदी, नाला, हाँ, अशी जागा भांद मेले जेन मात्रम सेन कुलायेर कार्यक्रम चालरी छ। तो थानो कुलारे अजी वोड़ी कति कति को दूसरे दूसरे जिल्ला उंदे भी शुरुआत हेगी छ केर माता ई हाइड्रा, तळायेर माई कुणाई ते कब्जा कीदे छको, उंदेन सेन ताराधिकार छ। एर साथो साथ आंध्रा माई भी घणो कतो घणो गड़बड़ चालरी। काई करन कतो तिरुमला तिरुपति देवस्थानम प्रपंचव्याप्तंगा आचो नाम छ जो कोनी तिरुपति। तो ये तिरुपतिर माई मात्रम लड्डू, तो ये लड्डूर माई जंतुवुला कोवु करन कतो अब जीवराज केर माता। जीवराज एम काई आयगी, ये गाव ढोर, सुर्री, अजी कुणसी कुणसी को, अजी वो माछलीर तेल कच, माछलीर मोतानी इंदुर से कोवुल कच, कोवु करन कतो घेर नहीं रच केर माता। तो ये जीवरासेर कोवु उंदेती जो कोनी ना, एक घी नहीं तैयार करन वो लड्डू तैयार कररे कच तिरुमला तिरुपति देवस्थान में। आपण तिरुपति लड्डू लाया करन कतो कतरा आचो खावाचा आपण। तो एमा कल्ती हुई क, हुई कोनी क, उसे भगवानेन मालूम। हाँ? तो तिरुपति जो कोनी ना, असल नॉन वेज का जो कोनी ना, चाले नी, मीठो प्रसाद, मीठो भोग लगाड़ाचा। आपण बालाजीर भोग लगाड़ाचा देखला। तो कना करन कतो पोळार सांदे आपण बालाजीर भोग लगाड़ाचा। तो बालाजीन मीठो चालच। पछ ये मीठो जो कोनी इद हनु झूठो कर नाकरे छ। तो एर माई कतरा सही को, कतरा जाणन को मालूम छेनी पड़ी ना, ई इशू घण कतो घण मोट वेगी। जगन मोहन रेड्डी पर काई को एक ई करनो करन केतानी ना, इद हनु से आंध्रा मा गड़बड़ चालरी छ। वो तब छ जो कोनी TDP government मुख्यमंत्री चंद्रबाबु नायडू केर माता। तो उदे वत तिरुपति मा मात्रम इद हनु चालरी छ केर माता। काई करच, काई को एक डिस्टर्बेंस करनो खजू इद हनु चालरी छ। तो काई करिया, अब घालेच को कोनी को भगवानेन मालूम। अजी न्यूज़ काई तो केर छेई, कसेन करन तो म ज्यादा कवर कीदो कोनी। शेखर महाराजेर लाज फरो तो एवढी संगारेड्डी एरिया माई तांडोर मा। तो ये छ आजेरी न्यूज़। दाड़ी मा न्यूज़ देखरे छो। न्यूज़ को तो न्यूज़ कोनी, वीडियो भी देखरे छो। से वीडियो देखो, यूट्यूब से म दाड़ी घालू करू छु, कति भी रतो भी। जरा टांगेन मार लागी करन केतानी, एक्सीडेंट हेगी करन केतानी, जरा ये दाड़ी न्यूज़ घालू छु, देखतानी सपोर्ट करनु करन केतानी ना, मार हाथ जोड़तानी विनती छ। धन्यवाद। जय सेवालाल।